गावा किनारा ज़्यादातर होटल है यूरोपियन क्लिनिक मालदीव्स मतलब ज़्यादातर इन किनारे साहिल तर साहिल है उस किनारे साहिल की एक मतलब ऐसे ग्लास पोस्ट मत की मतलब पूरा शहर पेडेस्ट्रियन फ्रेंडली है मतलब पैदल रागश्ता में तने तो पूरा शहर फ्रेंडली माहौल हो रहा है तो वाकई इसके जो साइड रोड तमाम किनारे साहिल तमाम खाली रेजर रेस्टोरेंट है हर अकसाम के कोरियन बगैर वियतनामीज़ बगैर थाई बगैर इंडियन cuisine بگم متفلال پاکستانی وش نکردم ایرانی وش نکردم ترکیش وش نکردم again mostly Asian والا East Asian South Asian food آمده وش کردم بس برای breakfast بس French English والا وش کردم مثلا دیشب برای breakfast cinnamon roll گرفتی و croissant که است French والا برای چیزی برای اون زیاده را اینی